जी हाँ, यदि आप भी शर्मा म्यूजिक के तमाम गाने सबसे पहले सुनना चाहते हैं तो जल्द ही सब्सक्राइब करें लाल बटन दबाकर शर्मा म्यूजिक, और हाँ, बेल बटन दबा। संजय प्रेमी नाचे न कहियो बिछौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। कबहू दबाबे न फुलौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। नाचे न को बहु बिछौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। म्यूजिक बाय संजय प्रेमी गरम गईला बा फुटी न साथ में सुती रहे कैसन अगुआ हो, धरे न सेज पर करे न लहंगा लसारे होई कैसे बबुआ हो, होई कैसे बबुआ हो। गरम गईला बा फुटी न साथ में सुती रहे कैसन अगुआ हो, धरे न सेज पर करे न लहंगा लसारे होई कैसे बबुआ हो। केतनो पियाई दूध उठौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। नाचे न कहियो बिछौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। राइटर बजरंगी कहे खियाव लहे लहे स्पीड हाइट कैपसुल हो, सैया रामसरे जी घरे छाती पर हाथ फेरे लगाई स्टेज पर स्टूल हो। हाँ, राइटर बजरंगी कहे खियाव लहे लहे स्पीड हाइट कैपसुल हो, सैया रामसरे जी घरे छाती पर हाथ फेरे लगाई से पर स्टूल हो। चुमा चाटी न करे कोर फुटौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। नाचे न कहियो बिछौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। कबहू दबाबे न फुलौना भतार मिलल बौना सखी, भतार मिलल बौना सखी। प्रेमी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवर, कॉन्टैक्ट 9304977188।